रानी सारियां की, वो जिसके कसर रह रही है बेटा बेटी की, उसके पूरी कर दे। जय होई माता की जय हो। आज होई माता का व्रत है, अर एक बार जयकारा ला दे होई माता का, जय होई माता की जय हो। होई माता रानी बहुत बढ़िया फल दे के जाइए, सारी बाहण बेटियां ने बढ़िया आशीर्वाद दे के जाइए। मेरी माता रानी घर घर वास करिए आज जाकर। अर बेबे, होई माता का व्रत आ गया। अर बेबे, सात नणद भाभी थी। अर तो वा नणद भी पीर में आ रही थी। अर तो उमैया का व्रत था। अर तो व्रत था तो वो बोली, आ जा री, बोल्या, चूल्हे ल्या री, चूल्हे लीपण खातर माटी ल्या मां खोद कर। अर तो वा नणद बोली, मैं भी चलूंगी भाभी। वो बेबे सारी जणी माटी लेण चल दी। माटी लेण चल दी तो बेबे उड़े जाकर खोदण भी लागी कुदाल में बैठ के। वा भाभी न्यू बोली, मैं खोदूंगी। तो वा नणद न्यू बोली, ना, मैं खोदूंगी। उसने हाथ में तो उसका बेबे खोदणा लेके, अर बेबे वा नणद मानी कोनी, वा माटी खोदण लागी। माटी खोदी खोदी बेबे तासले भर लिए। अर माटी खोदी खोदी बेबे सेव माता के बच्चे थे। अर वा जो कुदाली थी ना, वा बेबे उस सेव माता के बच्चा का लागी, वो बच्चे सीळे हो गए। सीळे हो गए तो वे सेव माता तो बेचारी रो और उठन मचाओ और गगन तार रही, अक मेरे बच्चे दे, मेरे बच्चे, मेरी कोख उल्टी दे, अर तन्ने तो मेरी कोख सीळी कर दे। तो बेबे वा बोली, मैं कित तै सेव माता, वा बोली, मैं कित तै दूं कोख? बोल्या, ना, कोख तो देनी पड़ेगी। जब जान दूंगी, जब मन्ने कोख दे दे। बेबे वा बोली, मैं ना, मैं दे दूंगी तो मेरी सासू मन्ने बड़न देवे नहीं। हाँ, तो न्यू कही, मैं तेरा के करूंगी? तो बेबे वा बोली, अक वा भाभी बोली सोच के, बोल्या, छोरी की ना लेवे, तू मेरी ले ले। ऐसे ना फिर इसकी सासू ना बड़न देगी, तू इसका अच्छा, तू मेरी ले ले, तू ना माने। वा भाभी बेबे वा कोख उसने दी आई। उसने दी आई तो बेबे उसका क्या ना बालक हो बेचारी का। तो बेबे वा उसका तो बालक होई कोनी, अर बेबे उसकी सासू ने उसकी दुहाग दे दिया, अर वा सासू बोली उनकी, अक जाओ, अर दुहाग दे दिया, तो वा बेचारी बना में रहण लागी बेबे, उसका बेचारी का बना में बासा हो गया। बासा हो गया तो बेबे रहंदी रहंदी घणे दिन हो गए, बेबे एक बुढ़िया गा थी, अर वा कती बेचारी टांग तै लंगड़ी, उसका चाल्या ना जा। बेबे उसने सोची, और तो किमे सै कोनी, तू इस गऊ माता की सेवा करण लाग जा। बेबे बेचारी उसका घास पाड़ के ल्या के गेर देवे, उसका ठाण सामर देवे, उसका गोबर सामर दे, बेबे उस गऊ ने कदे कदे नुहा। तो गऊ माता सोची, मैं तो दुखिया थी तो जो थी, अर या मन्ने इसी लागे, या मेरे तै दुखिया है। जब मेरी इतनी सेवा करा, या कितना ही। तो एक दिन गऊ माता बोली, ए बेबे, मैं तो दुखिया तो थी जो थी, तू इसी दुखिया कड़े तै आगी बेबे, तू आप मन्ने इसी लागे तो दुखिया है। बोल्या, सूं तो मैं भी दुखिया है। बोल्या, क्यां तै? बोल्या, मेरी सासू ने मेरे ती दुहाग दे रखा। बोल्या, क्यों दे रखा? झूठ निकालनी। बोल्या, मेरी सासू ने मेरे ती दुहाग दे रखा। बोल्या, क्यों दे दिया बेबे? बोल्या, बेबे, मन्ने कोख दे रखी है तेरी बाहण सेवा माता ते ही। अर फिर न्यू बोली, मन्ने कोख दिवा दी। तो वा न्यू बोली, ए बेबे, तेरा मान पकड़ आए काम लिया। बोल्या, फेर ले बेबे, चालूंगी, झूठे ना करण दे मैं। तो बोल्या, बेबे, चालूंगी जरूर, अर बेबे, तन्ने जरूर दुआ के ल्याऊंगी। इब तो बोल्या, मन्ने तेरे पर पूछ ली, मन्ने हाँ कर ली तेरी। तेरी टाल कोनी करूँ बेबे। वा चल दी, चल दी तो वा बाहण धोरे गई, गई तो देख दे सेव माता बोली, भाई, तेरी मौसी आ गई, अर बैठना दो, उठा दो, चाय पानी प्याओ। तो बेबे वा बैठ गई, बैठ गई तो न्यू बोली, बैठूं जब गी, पहले वचन भर ले। वा न्यू बोली, ए बैठ जा, जो तू मांगेगी वा चीज मैं दे दूंगी तन्ने। तो बोली, ना, पहले वचन भर ले बेबे। तो वा बोली, एक वचन, दो वचन, तीजा वचन होकूं तो मैं खड़ी नरक में सोकूं। तो बेबे वा बोली, बेबे ठीक सै, तो बैठेगी? बोल्या, बेबे बैठ जाएगी। बोल्या, इस या बहू रे, इसकी कोख दे। तो वा बोली, ए, तन्ने बहुत मेरे गैल विश्वासघात करया। बाहण तो तन्ने इसी लागी, अर तन्ने या इसी लागी, तन्ने मेरी कोख मांग ली, तन्ने जुल्म कर दिया। फिर न्यू बोली, वैसे कुछ भी हो, ये तो मैं वचन आली होऊंगी, अर ये तो तन्ने कोख देनी पड़ेगी। तो वा बोली, तो दूंगी मैं, वचन आली हो जाएगी। तो उसने दे दिए, बहू का तो 9 महीना बालक हो गया। आगे साल भर पाछे दूसरा हो गया। तो आया कर उसका होई माता का व्रत हुआ, सासू बोली, वो सारी व्रती के नंदवा भी फिर देवता रही, सारे काम कर दुआ बोली उसने, ले जाए, ये कूड़े पापड़ी जूठे कुट्टे बचे तो उसका पड़ा तारी ने और दिया, और वा भी खा लेगी, खोल लेगी व्रत, क्या का व्रत करेगी? तो वा नणद गई वे लेकर, जाकर देखा तो वा तो अपना नहाई धोई, एक पालना में झूले, एक बेबे साल में खेले, अर बेबे वा अपना आरी चूल्हे लीप री, बाल बाल में मोती पो री, अर बेबे वा तो जगमगाट करा कर उसका, जगमगाट करा कर बेबे वा आके ना, अर देख के उल्टी बोल गई, उल्टी बोल के बोली, अब नारी माँ, मैं तो कोन जाऊँ। बोल्या, क्यां तै? वा तो बोल्या बाल बाल में मोती पो री है, अर चूल्हे लीप री है, अर एक तो पालना झूले है, अर एक माँ बोल्या उस आंगण में खेलण लाग रहा। बोल्या, ये ना ताने मारा, इसी बोली ना मारा छोरी। बोल्या, इसे चीज खातर तो जवाब दिया था। न्यू बोली, माँ तेरै जचदी कोनी, जाके देख आ। तो वे वो माँ चाली उठ के, जाके देखा तो बेबे वा तो सच्ची पाई। वो तो एक तो पारणा में झूलै, एक आंगण में खेलण लाग रह्या। अर बेबे वा बाल बाल में मोती कोरी आ रही, चूल्हे लीप री, अपणा नहा धो री, अर अपणा पूरा होई माता का व्रत कर री। व्रत करी तो बहू सासू जांदी उसके पायां पड़गी। सासू नै न्यू बोली, मेरे पायां ना पड़ै, मेरे पाप ना चढ़ावै, मैं तेरे पायां पड़ूंगी। न्यू बोली, ए बेटी, मन्नै न्यू बता दे, तन्नै के करया? बोली, मन्नै कुछ नहीं करया, मन्नै होई माता टूटी अर एक बूढ़ी गऊ की सेवा करी, जिसी पाछा इसी कदे ना आइयो, अर पाछा इसी सब ना आइयो, अर कहो कानी अर पीओ। ये दूसरी कहानी भी सुन लो।